अंधेरा होवे के स्थिति है और ओकर पहले कुछ कवि कलमकार हमरा बीच में हत, उनका सुन लेवल चाहिए थी। बिना देर कैले हम धर्मेंद्र कुमार पिंटू जी के चाहम कि अपने मंच पर आथिन और जो अपने के रचना है, एक रचना से हमने के परिचय कराथे धर्मेंद्र कुमार पिंटू जी। हेलो हेलो, सबसे पहले ई मगही समाज के उत्थान करेला जितना भी सब लोग बैठल हथिन ओकरा में सब लोग बड़ा गुने हथिन आ हमर समाज के इर्द गिर्द में जे देखबैया जे सुनवैया हथिन ओहू जरूर बड़ा गुना हथिन, यही के चलते वो बैठलो हथिन। इसलिए उ सबके हमरा तरफ से हाथ जोड़ के प्रणाम है, हमार प्रणाम के स्वीकार करबै लो। जिस तरह से हमार मगही भाषा के उत्थान करला आज हमने जितना भी एजा आके शामिल हो लिए, वो ओकरा में अपने लोग के भी बहुत अहम भूमिका रहतै। अगर एकरा प्रचार प्रसार करबै, हमर बहुत सारे कवि वक्ता संगीत के माध्यम से कहलथिन, कवि के कविता के माध्यम से भी कहलथिन कि मगही भाषा में भी बड़ी रोजगार है, एकरा में रोजगार के कोनो कोई कमी ना है। तो एकर लाभ लेवे ला अपन अपन घर के सब बाल बच्चा को उत्सुकता पैदा करी है, करल उत्सुकता पैदा करबै लोग, ताकि अपने समाज में जितना भी हमने के घर के बाल बुतरू हथी उनका सरकारी नौकरी भी मिल जतै आ समाज में पद प्रतिष्ठा भी बनल रहतै। आवे वाला दिन में जब राजा चंद्रगुप्त एक महान राजा हलथी मगध के, वो महान राजा हो गए थी मगध के, तो हमने के प्रयास रहते कि हमने के भाषा भी हमने के प्रयास से महान बन जते। जैसे हमने आज यहाँ सभा करके एकरा प्रचार प्रसार करी थी, वैसे ही और जगह कोशिश करबे कि प्रचार प्रसार करबे, तो हमार सभा के प्रचार प्रसार से जरूर एकरा में उत्सुकता पैदा होते और जरूर लेकिन भाग लेते आ विकास करते थे। बस विशेष कुछ ना, हम अपना कविता के माध्यम से एक कवि हास्य पद प्रस्तुत करी थी। देखा वातावरण शुद्ध भेलै जहिया से, देखा वातावरण शुद्ध भेलै जहिया से, पेड़ पौधा काट के काट कूट के घर बनलै तहिया से। देखा वातावरण शुद्ध भेलै जहिया से, पेड़ पौधा काट कूट के घर बनलै तहिया से। अब तो रोपनियों में बारिश भेलै कम, अब तो रोपनियों में बारिश भेलै कम, छूट है पसीना और सरक है दम। यही से कही थी कि, यही से कही थी कि नया रीति छोड़ा पिछलके पे आ जा। यही से कही थी कि नया रीति छोड़ो पिछलके पे आ जा, अन्न जल शुद्ध मिलता बा, हवा मिलता बा ताजा। अगला पंक्ति कविता के माध्यम से अपने सामने प्रस्तुत करे जाती थी। हमारा रामध्यान बाबू के छत्र छाया में उनके प्रेरणा से हमें हजार उपस्थित हुए। दूसरा पंक्ति का है, पेड़ पौधा काट कूट के जगह साफ करो, पेड़ पौधा काट कूट के जगह साफ करो, कल कारखाना फैक्ट्री ला सब लोग मर ह। कभी का कहते है कि पेड़ पौधा काट कूट के जगह साफ कर ह आ कल कारखाना फैक्ट्री ला सब लोग मर ह। नया युग में नया नया अजब चीज आ गेल। कहते है कि ई नया युग है, नया युग में नया नया युग में नया नया अजब चीज आ गेल। आ एगो मोबाइल कितने के कमवा खा गेल। एगो मोबाइल है, ये मोबाइल से कितने लोग के काम खत्म हो गेल। टॉर्च के काम खत्म हो गेल, पढ़ाई लिखाई के काम खत्म हो गेल, सब ऑनलाइन चलत है। गीत संगीत के काम खत्म हो गेल। बतावे के जरूरत ना है, सब कोई अपने लोग जानते हो भाई। तो पेड़ पौधा काट कूट के जगह साफ कर, कल कारखाना फैक्ट्री ला सब लोग मर ह। नया नया युग में नया नया अजब चीज आ गेल। एक एक गो मोबाइल कितने के कमवा खा गेल। फिर का कभी कहते कि यही से कहे कि नया रीति छोड़ा पहिल के प्याजा, आ तब अन्न जल शुद्ध मिलता, हवा मिलता ताजा। वाह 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 वाह। दूसरा तीसरा पंक्ति आई लास्ट पंक्ति हमर होते। घरवा में जानवर, घरवा में जानवर जगह कुत्ता बन्हाई थे। आज घर के जगह जहाँ जानवर के बांधे ला हुई थे, वहाँ अब जानवर के ना एगो नया नया पालतू कुत्ता आयल है। बहुत तरह के कुत्ता के किस्म हुआ है। ओकरा में लोग जे अपना के विकसित समझा हथी, जे अपना के बहुत ज़्यादा फॉरवर्ड समझा हथी, अपना कुत्ता एगो लावा हथी। तो यही से हम समाज में कही थी कि घरवा में जानवर जगह कुत्ता बन्हाई थे, आ मंदिर में मरद जगह मेहरी चिचियाई थे। घरवा में जानवर जगह कुत्ता बन्हाई थे, आ मंदिर में मेहरी जगह मर मंदिर में मर्द मंदिर में मरद जगह मेहरी चिचियाई थे। लगा है कि कलयुग के काल भेल पूरा, लगा है कि कलयुग के काल भेल पूरा, आ बुनिया पूरी चिकन खाते छूट गेल चूरा। वाह वाह। अब बुनिया पूरी आ चिकन इतना लोग के डिमांड होल है कि अब चूड़ा जो पुरनका प्रथा हल, उ सब पुरनका प्रथा छूट गेल। जकरा से पेट साफ होल, जकरा से शरीर स्वस्थ रहल, उ सब छूट गेल। तो वही से कभी का करी थे कि घरवा में जानवर जगह कुत्ता बन्हाई थे, आ मंदिर में मर्दन जगह मेहरी चिचियाई थे। लगा है कि कलयुग के काल भेल पूरा दुनिया में बूंदी लगा है कि कलयुग के काल भेल पूरा, आ बुंदिया पूरी चिकन खात खात छूटल चूरा। यही से कहा है कि नया रीति छोड़ के, यही से कहा है कि नया रीति छोड़ के पहले पहिल के प्याजा, यही से कहा है कि नया रीति छोड़ के पहिल के प्याजा, अब अन्न जल शुद्ध मिलता हुआ, हवा मिलता हुआ ताजा। इतने पर सत सत नमन है अपने समाज के रूप से हम अपन कविता समाप्त करें।